नमस्कार मित्र लोग, मेडविकी में राउर स्वागत बा जहां रवा स्वास्थ्य आ कल्याण से जुड़ल पूरा जानकारी मिली। आज हमनी के साइकिल चलावे के स्वास्थ्य लाभ के बारे में बात करब जा। का रवा जानत बानी कि सिर्फ साइकिल चलावे से दिल के बीमारी के खतरा 50% कम हो जाला। साइकिल चलावे के स्वास्थ्य खातिर अउरी कई गो फायदा बा। शुरुआत कइल जाव। एक, हृदय के स्वास्थ्य के समर्थन करेला। साइकिल चलावे में शरीर में ज्यादा ऑक्सीजन के जरूरत होखेला, जवना के चलते दिल के ज्यादा खून पंप करे के पड़ेला। अइसन कइला से दिल के मांसपेशी मजबूत हो जाले अउरी खून के संचार भी निमन रहेला, जवन की समग्र रूप से दिल के स्वास्थ्य खातिर बहुत निमन बा। माने कि दिल से जुड़ल समस्या जैसे कि स्ट्रोक, हाई ब्लड प्रेशर आदि के संभावना कम हो जाला। 2, वजन घटावे। मात्र 1 घंटा साइकिल चलावे से लगभग 600 कैलोरी बर्न हो सकता। साइकिल चलावे के दौरान शरीर के ऊर्जा के जरूरत होखेला, जवन की कैलोरीज लेला अवुरी एकरा संगे संगे शरीर के चर्बी भी कम होखे लागेला, जवन की वजन घटावे में मदद करेला। 3, मूड में सुधार करेला। साइकिल चलावे से शरीर में एंडोफिन यानी फीलिंग गुड हार्मोन निकलेला, अवुरी तनाव के हार्मोन भी कम होखेला, जवन के तनाव के कम करेला अवुरी मानसिक स्वास्थ्य के भी निमन राखेला। 4, मांसपेशी के मजबूत करेला। साइकिल चलावे से पैर के सब मांसपेशी मजबूत हो जाला, चाहे उजांग होखे, ओकर लचीलापन बढ़ जाला अवुरी ओकरा में मौजूद चर्बी भी कम होखे लागेला, जवना के चलते पैर टोन दिखाई देवेला। 5, जोड़ के स्वास्थ्य खातिर निमन। साइकिल चलावे से जोड़ पर उतना असर ना पड़ेला जेतना कि दौड़ला से होखेला, जवना के चलते घुटना अवुरी कमर के चाल चिकना हो जाला। जवना लोग के जोड़ के समस्या बाऊ लोग साइकिल चलावे के काम भी आसानी से कर सकेला। तरौरा का इंतजार करत बानी? आज से साइकिल चलावल शुरू करी। अवुरी स्वस्थ शरीर अवुरी दिमाग के संगे संगे अपना शरीर के फिट राखी। स्वास्थ्य से जुड़ल ऐसन औरी जानकारी खातिर मेडविकी के सब्सक्राइब करे के मत भूली।